देखिए एक जनी के पति देव प्रदेश में नौकरी करत रहे हो आ वो जगह ड्यूटी करत रहे कौन जगह जहाँ ठंडे ठंडे कुल एसी बा। अरे बाप हो बाप तो मजा में हुई है आराम से खात ना हाथ बढ़े कमात बढ़े। हाँ लेकिन घरे मेहरारू लुक लुक हरिया के दिन बा ए चैत में परेशान बिया। कहतिया राजा जी का कहतिया हो हम अकेले परेशान बनी रौरा आराम करतनी कौना भाव से कहतिया कैसे कहतिया के तरह कहतिया हो जरता जमीन लागे हे ऊपर से घाम कटनी करतनी कहतिया नहीं के विश्वास तो वीडियो कॉल करी देख ली देखाबो जरता जमीन लागे अरे ऊपर से घाम कटिया करतानी छाता ले लो तर जऊ करताड़ा देसी में आराम हम तो जरतानी जरता जमीन लागे ऊपर से घाम कटनी करतानी जरता जमीन लागे ऊपर से घाम कटिया करतानी तू तर जऊ करताड़ा एसी में आराम हम तो जरतानी प्रदेश में नौकरी रुआ करतनी हम हेने घर में जरतनी चिंता करी कहतिया कि बताई ऐसन कबो नहीं कैले हम जवन रुआ अभी करे के कहतनी कैसे कहतिया ससुरा से निमन रहे पापा जी के घर में तर जऊ करताड़ा एसी में आराम हम तो जरतानी
घर में और भी कोनो परिवार नहीं खे जेकरा भरोसे हम ई चैत के कटिया छोड़ दी। सारा अनाज बधारे में बा, बड़ा डर बा ऐसे रउआ से निहोरा बा कि रउआ आई। का कहती है? पानी अकेले हम तो बहुत लाचार जी, कतना करतानी कैसे बताई रजऊ दुख बरदास कतना करतानी। तू तो रजऊ करताड़ा एसी में आराम हम तो जरतानी। जरता जमीन लागे ऊपर से घाम कटनी करतानी। जरता जमीन लागे ऊपर से घाम कटनी करतानी। तू तो रजऊ करताड़ा हयसी में आराम हम तो जरतानी। बाबू के तो अकेला ही न भाई। अरे जिया देखिए एगो मेहरारू तनी ओकर राजा जी धने धनाठ बाड़े। हाँ जी। जौन बाटे की कोनो चीज की कमी नहीं खे। अपना सखी से कहतिया कि ए सखी कह ना सखी तनी हमरा ससुरा के बात सुनो। अरे कह कौन भाव में कहती है? कैसे कहतिया हो? नाही लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता। का चलता बोलो। नाही लागे बनिहार ना अरे ट्रैक्टर चलता। तो हमारा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। हमारा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। नहीं लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता। नहीं लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता। हमारा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। क्या बात है?
कुछ करे के पड़ेला जब कटिया के समय आवेला। हाँ जी। घर ही में हम तो आराम करीला। देखो भाव बा कहतिया होला नहीं कटिया नहीं बोझावा बन्हाला संगे संगे कटे औरी संग ही ढोवाला होला नहीं कटिया औरी बोझा ना ढोवाला संगे संगे कटे औरी संग ही ढोवाला नहीं अब खरिहानी में थ्रेसर चलता नहीं अब खरिहानी में थ्रेसर चलता त हमरा सैया जी के चैत में हार्वेस्टर चलता त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। जिया जिया हो कबाल चल हो जोरा बा पुष्पा दीदी शुभम चले चला बोझा उठाइए कबाल अरे मुआ दे बखाया सब छोड़ा अरे जिया क्या बात है। कहतिया का कहतिया हो कि ये सखी हाँ का कहीं राजा जी कहा ना घंटा 2 घंटा खाती जाले हाँ आ जवन बाकी 2-4-10 हजार कमा के चलावेले कुछो ना बुझाला। काहे हो कौना भाव से कहतिया दिन रात हमरे सेवा में लागल रहेले। का कहतिया का कहतिया अब नहीं खेतावा में हम के खटावेले नहीं खाना पानी सैया हमरा से मंगावेले अब नहीं खेतावा में हम के खटावेले काहे हो? खाना औरी पानी नहीं हमरा से तारा के बड़ी मंगावेले माने ले पिटिया पिटिया अब तो पहिले से बेहतर चलता आय? पिटिया पिटिया अब तो पहिले से बेहतर चलता तो हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। नहीं लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता काहे हो? नहीं लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। सब बना जा जे घरे हो हम पुष्पा राणा आप सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम करत हनी। आ हमार नया चैता के प्रस्तुति सुपर गोल्डन म्यूजिक से आवता जीवना कंपनी के मालिक बानी विनोद रतन जी। ते आई आपन आशीर्वाद प्यार सभी बनौले रहो। देखिए एक जानी हाँ नया नया गौना करा के आई बड़ी आ उनकर संज्ञा किसानी बड़े हाँ खेती गृहस्थी देखे से फुर्सते नहीं खे। बड़े मन लगा आ चैत के समय में अनाज झरे के डर बा। हाँ हो आ जौन बाकी भोरे भोरे खेत खरिहाने जाए खातिर परेशान बड़े। मेहरारू बड़ा विनती करतिया कि राजा जी
अरे की जाई जन बधारे राजाऊ काहे का हो गता हरा बोलो अरे धाके सुतिया कंवरिया में छोटका बबुआ जा बोल चैत के दुलरुआ जाड़ कहती है राजा जी कह न धनिया ई बर्दाश्त ले बाहर बा ऐसे रहुआ हमार बात समझी एकदम समझतन बोलो अरे की चैत के दुलरुआ जाड़ आ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में अरे चाचा बना रहा अरे घेरा क्या बात है हिला दो कहते मेरा राजा जी रउआ हमार बात की समझी बड़ा परेशानी बा हमरा का होता ऐसे करब तो आखिर कैसे काम चली कौना भाव से कहती है हम तो ऐसे ही करेला देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरिया बिहान होके दिहिए बलम जी देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेराया बिहान होके दिहिए बलम जी धइले कप कॉपी बाटे गतरे गतरिया में धइले कप कॉपी बाटे गतरे गतरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में अरे दिया हो दिया अरे बना रहा गार्दा हो कहती है मेरा रुकिए राजा जी मियां जी अरे कोई जुलुम करेला लेकिन ऐसे ना जैसे रउआ करतानी हम नया नया गौना करा के आई बानी हमरो कुछ अरमान बा का हो आ रउआ 4 बजे भोरही में चल जातनी बोलो कौना भाव से कहती है कौना भाव से हो छोड़ के अकेले हमके खेत में न जाई चढ़ली जवानी बाटे रतिया बिताई ए राजा जी का हो छोड़ के अकेले हमके खेत में न जाई
मेहरारू की राजा जी समय से सब निक लागेला आ जौन समय बा हम गौना करा के आई बनी और मैं समय जौन बाकी खेते में बीत जाई तो फिर मर्द मेहरारू के कोनो मतलबे नहीं। कौन भाव से कहतिया अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कहीं चुपचाप बहिया में धइले हमके राही अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कहीं चुपचाप बहिया में धइले हमके राही कोइली हब कटिया सैया कोइली हब कटिया सैया जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़ कोइली ही कटिया सैया जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में अरे छोड़ो ना हमारे बाबूजी चिचिया तेरे द्वार पर छोड़ो। अरे है बाबू आवतानी बाबूजी आवतानी।